हाँ हाँ आउ से माने कहिछन जे दया करी समस्ते शांति श्रृंखला सहित समस्ते बसी पड़ा आज्ञा चिठीटे लिखिछन निज पति पाई कले एही प्रश्न बोले एटा मां जने प्रश्न करिছে मनुष्य मद पीले क्यों पाप लागी थाए मद पीले समस्ते एंत आज जेंता कलकल होतन एंत कलकल होतन तापरे 2 नंबर लिख लंका गड़रे हाँ रावण मला अयोध्या रे किए विधवा हला मागो सुदाम जय जय प्रकाश से बंधु को हमर अनुष्ठान तरफ विशेष विशेष धन्यवाद जे ननिला लंका गड़रे रावण मला अयोध्या रे किए विधवा हला हाय गो आरो मोदा की लेके पाप लागी थाए से आग लंका गड़टा कहि दे मत अरे लंका करता कहे मोहे हाय गो लंका रे तो रावण मरबा अयोध्या रे किए विधवा हला देखा तो के जनी लंका रावणर कन्या कुनी अयोध्या ने थिला बागो से कथा तो बुझे कर कहमा नहीं मु आहे सुन सुन सुजा जान देई कारी मना श्री सत्या कर कथा कर हे श्रवण कर हे श्रवण ननिला आगो वैकुंठ पुर देख प्रभु नारायण अनंत सज्जर से करिले शयन तो इटा होचे वैकुंठपुरर कथा हाँ हाँ गोलक बिहारी विष्णु जेते बेले अनंत सज्जरे वैकुंठपुर से हाय गो तांकु झुकबा पय दुई भाई रहिथिले हाँ हाँ आगो जय विजय बलिर देख तांकन वैकुंठपुर देख जगुआनी पुरा भगवान विष्णु को जिन जगुआला माने जगी रहिति सन हाँ जय एवं विजय हाय गो तो दिने काना हैला काना हेला तो जय विजय देखबा पई अति सुंदर सौंदर्य बुद्धिवंत गुणवंत हाय गो तो प्रभावती नारी एक खिलाटी गुण रूप जाऊ मन देखी काम बाधा पूर्ण सेई जुगरे देवदासी बोली कर जने प्रभावती नारी थिले हाँ हाँ तो जय विजय रूपम को देखि करी प्रभावती नारी सही ने पाए हाय गो आउ जय विजय कर पास के जाई करी प्रीति दान मागु छ हाँ हाँ ए जय विजय आई मिस यू तो प्रभावती नारी को मना कले जय विजय हाँ आमे तो भगवान विष्णु कर सेवाकारी हाय गो आमे ई जन्म रे पति रूप रे हमको पाई नै पार तो प्रभावती नारी कहले जदि जय विजय को जदि मैं प्रति रूप रे नहीं पाइमी हाँ हाँ बोले सारा जीवन पर्यंत मुई विवाह नहीं करे हाय बोले कर घोर तपस्या करुथिले हाँ प्रभावती नारी हाय हाय तो सेई जय विजय दिने देवतांकर अभिशाप्य कारण राक्षस कुल रे जन्म हेले हाँ हाँ सर्प
জয় এবং বিজয় রাক্ষস রূপে জন্ম হেলে হেলে গো আগ সত্য যুগে হিরণ্যাস হিরণ্য কচ্ছপ রূপ ধরি জন্ম হেলে সুর সুর জয় বিজয় সত্য যুগরে হিরণ্যাস এবং হিরণ্য কচ্ছপ রূপ ধারণ করে জন্ম হেলে তারপরে ত্রেতয়া যুগরে মধ্যে জন্ম হেলে আগ ত্রেতয়া যুগরে জাণ সেই যে রাবণ রাবণ কুম্ভকর্ণবে সহেলে ত্রিগুণ সত্য যুগরে হিরণ্যাস এবং হিরণ্য কচ্ছপ রূপে জন্ম হেলে ত্রেতয়া যুগরে রাবণ এবং কুম্ভকর্ণ হইকর জন্ম হেলে তো সেই প্রভাবতী নারী সত্য যুগর পাইমি পাইমি বলি করে ঘোর তপস্যা করুଥିଲେ জয় বিজয়ଙ୍କୁ পতি রূপে পাইম বলি করে সত্য যুগর ত্রেতয়া যুগ পর্যন্ত তপস্যা কলে কিয়ে প্রভাবতী নারী তো প্রভাবতী নারী দিনে নদী কূଳରେ বসিকରି তপস্যা କରୁଥିଲେ ଆଉ ସେଇ ସମୟରେ ଦିଗ୍ଧ ଭ୍ରମଣ କାଳରେ ରାବଣ ଦେଖି ପାଇଲା ଆଉ ରତି ଶୃଙ୍ଗାର ଦାନ ମାଗିଥିଲା ତ ମୁଇଁ ତ ସତ୍ୟ ଯୁଗରୁ ପାଇମି ବୋଲିକରି ଜୟ ବିଜୟଙ୍କୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତପସ୍ୟା କରୁଛେ ଆଉ ତୁଇ ସାମାନ୍ୟ ଛାର ମଣିଷ ହେଇକରି ମତେ ରତି ଶୃଙ୍ଗାର ମାନୁଛୁ ତ ଯେତେବେଳେ ପ୍ରଭାବତୀ ନାରୀ ମନା କରିଦେଇଛନ୍ ତ ସେଇ ରାବଣଙ୍କର ହସ୍ତରେ ପ୍ରଭାବତୀ ନାରୀଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେଇଗଲା ତ ପ୍ରେମକେ ପାଇବା ପାଇଁ ପୁଣି ଥରେ ସେ ପ୍ରଭାବତୀ ନାରୀ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ପୁନର୍ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ କିଏ ଆଗ ମନ୍ଥରାରୁ ପରେ ସେ ହୋଇଲା ଜନନ ଅଯୋଧ୍ୟାପୁରକୁ ସେ କରିଲା ଗମନ সত্য যুগর দেবদাসী প্রভাবতী নারী মন্থরা রূপে জন্ম হেলা ত্রেতয়া যুগরে আউ দিনে মন্থরা ছলনারে প্রভু রামচন্দ্র 14 বর্ষ বনবাস তো বনবাস কালরে যেতেবেলে লঙ্কাপতি রাবণ সীতাଙ୍କୁ হরণ কলা সেই সময়ে প্রভু রামচন্দ্র সেতুবন্ধ নির্মাণ করি রামচন্দ্র কাଣା কলে রাবণକୁ বধ কলে তো রাবণ যেতেবেলে বধ হইছে লঙ্কাগড়রে অযোধ্যারে কিয়ে বিধবা হেলা বলুଥିଲେ লঙ্কাগড়রে রাবণ মলা অযোধ্যারে কিয়ে বিধ হেবা তো রাবণ হচ্ছে সত্য যুগর জয় এবং বিজয় আউ ত্রেতয়া যুগরে সে রাবণ হিকর জন্ম হেলা আউ সত্য যুগর প্রভাবতী নারী ত্রেতয়া যুগরে মন্থরা হিকর জন্ম হেলা তারপরে রাবণঙ্কর যেতেবেলে বধ হেলা যে জানি পারলা মন্থরা যে মোর স্বামীঙ্কর মৃত্যু ঘটি যাইছে লঙ্কাগড়রে রাবণ মলা অযোধ্যারে মন্থরা বিধবা হেলা জানিছ বনি সত্য যুগরু সেই প্রেম করি করি আসলা যে রাবণকে পাইবি বলি করি ত্রেতয়া যুগরে তার মৃত্যু হইছিল তো সেই সময়ে মন্থরা বিধবা হইছিল एही पारी जाना क्या पुराण भूतिले क्षमा कर हे सभार तो यहाँ आउ गोटे कथा कह समस्त खुशी लगी यहाँ संबलपुरी गीत गाय माता बोले गाँ जानी कर माहुर 3 दिन अरे मोरा
ଦେବି ହେତକେ ଜାଣୁଥିବ ए बहो ए मोहरा खेले तड़पवार पड़सी लोटा मोरा खेई देबो बेड़ी लाजू से मामुनी कहू लोटा मोरा नेरे बेरी झाड़ मोरा हटा लोटा मोरा कह संग अरे दीदिया हां हां प्रीति करी जवाब जवाब मोर हाथ नहीं छाड़ी देबू रे खिची लोग करी तो दे पुराण जाके सुनवार नहीं चिट्ठी दें को चाकू दे करे सहज दे से अरे मोरा रे खाई देमी हेतके जानुथिब फल जदि पाउछन् पहिले फल पाउथिब रे मोर कसम खाइछन् पहिले टका नै देबु रे अरे मोरा मोरा रे खाई देमी हेतके जानुथिब हे मोरा मोरा रे खाई देमी हेतके जानुथिब दिदिनिया की करी आत्माई छाड़ी देबो हे मोथर बंदी जीवंती अछुरे रहिथिब मोरा हे मोरा रे खाई देबी हेतके जानुथिब मोरा खाई देबी हेतके जानुथिब ननिला हां हां इहादे पुरुष शिक्षा टिके बुझे कर कह हाय कह